आज पहुंचे हम जींद ब्यूटी सैलून में। या बहुत ज्यादा राजी हो रही थी क्योंकि इसके बाळां की रिबॉन्डिंग कराणी थी। तो मिल लो स्टाफ तै, ये थी मैम और यो है इनका स्टाफ जो बहुत प्यारा और मेहनती है। बेशक इन छोरियां का गात में जान नहीं दिखदी हो, लेकिन ये छोरी मतलब बहुत ज्यादा मेहनती है। आज मैं मम्मी ने लेकर जा रही थी क्योंकि मन्ने मम्मी का मैनीक्योर और पेडिक्योर करवाणा था और उन ती बहुत ज्यादा स्पेशल फील कराणा था, क्योंकि इतना टाइम नहीं होंदा मम्मी ने कि भाई मम्मी ने भी मतलब पार्लर वगैरह में लेकर जा सकां। तो फिर भी मम्मी ने थोड़ा टाइम काढ़्या, क्योंकि मासी के लड़क्यां की शादी थी, आपकी बेबे के छोर्यां का ब्याह में तो मम्मी ने अलग दिखणा ही था। तो फिर मैं बैठी बैठी बोर होण लाग रही थी। मखा ये तो लाग रही अपणा अपणा काम करो और मैं याड़ै खामखा ई बैठी हूँ। फिर मखा चलो मन्ने भी अपणा दिल पत्थर का कर लिया, मखा चलो आराम तै बैठी रहूँगी। फिर इनने मम्मी का मैनीक्योर पेडिक्योर स्टार्ट कर दिया। फिर भाई ने और यो जो वहाँ पे असिस्टेंट है, मतलब यो स्टाफ है, उनने स्टार्ट कर दिया काम। सारयां ने मिलकर मतलब इतना हंसी खुशी, इनके पास जाकर ने टाइम का पता ही कोनी लागदा। इसा लागे मतलब फैमिली वाला सारा इसा लागेगा कि भई फैमिली है, कोई बाहर नहीं आ रहे। मम्मी ने भी आके यो ही बात कही थी कि मन्ने तो इसा फील होया कि भई ज्यूं करके घर पे। और जिसमें जाण तै पहला मम्मी बहुत नू सोच रही थी, कदे मैं बोर हो जूं उड़ै बैठी बैठी, के पता किसे होंगे वे। फिर मैं यो दिखा दूँ नया मॉडल का तमने तासला। मम्मी भी ये देख कर नू कह थी, इसे तो पैर मैं अपणा घरां नॉर्मल तासला में भी धो ल्यूँ। और फिर मम्मी तै बताया मन्ने, मखा थोड़ी देर रुको, आपने इतनी अच्छी सर्विस देवेंगे, जिस तै फिर बाद में मम्मी बहुत ज्यादा खुश होगी। बहुत ज्यादा मेहनती थी। फिर मन्ने सोचा चलो भाई हम क्यों पाछे रहां। फिर भाभी ने करया मेरा फेशियल, क्योंकि मन्ने करवाणी थी अपणी काया पलट, क्योंकि मौसी के लड़क्यां का ब्याह था। तो समझ ल्यो मैं भी दूल्हा की बेबे होई अर दूल्हा की बहन का औरा तो तमने बेरा है, फिर कुछ खास ए दिखाणा होवै है। फिर उसके बाद मम्मी तै मन्ने पूछ्या किसा फील हो रहा, मम्मी बहुत खुश हो रही थी और नू भी कह थी, ये छोटी छोटी ही बच्चियां हैं, ये क्यों वो कर रही है, मेरे पैरां कै हाथ क्यों लगावै हैं। फिर मन्ने मम्मी ती समझाया, इनने भी समझाया कि भाई हाँ, के काम होवै है यो, और काम कोई भी छोटा बड़ा नहीं होंदा, और ये तो बहुत बड़ा काम करे। फिर उसके बाद भाभी ने करे मम्मी की मतलब थ्रेडिंग बणाई। फिर उसके बाद मेरा फेस मास्क लगा के छोड़ दिया। फिर मेरे पे भीतर टिक्या नहीं गया, मैं भी बाहर आ गई, क्योंकि मैं बताऊँ तमने, बहुत प्यारा मतलब बहुत हंसमुख है सारे। फिर यो बेचारा राहुल एक कटिंग कटिंग करा का बैठा था। फिर मैं बैठी बैठी बात करे गई सारां तै, बोर तो ये जमा भी नहीं होण देंदे। फिर जो ये ब्लैक हेड्स होवैं वो निकाल ले मम्मी के, उसने भाभी ने, और मेरे भी सेम। और अंजलि का भी फेशियल भी करा और रिबॉन्डिंग भी करी। फिर इनने खाणा भी प्रोवाइड करवाया, सैंडविच, मतलब बहुत अच्छे हैं। तम सारे विजिट करणा जींद ब्यूटी सैलून में, सारे अच्छे हैं, बहुत अच्छे हैं।